शिव जी का लगवनी देर हो गईले अबे शिव जी कहाँ लगवनी देर हो गईले अबे बागों में खोजनी बगैचा में खोजनी बागों में खोजनी बगैचा में पतैया उलाटी पलाटी के खोजनी शिव जी कहीं भेटैले ना पतैया उलाटी पलाटी के खोजनी शिव जी नहीं भेटैले ना शिव जी का लगवनी देर हो गईले अबे शिव जी कहाँ लगवनी देर हो गईले असही पूजा पाठ कर तू तो गांव घर के आदमी कह चुप छिनारी हम सब कोई पमरा से तो पम भतार के पूजा करो जा रही है देख बमला के आई दे बमला कहीं ना घ ई ह फिर के रखिएंगे अरे बानर अरे अच्छा के में बमला के ना गावा अच्छा के में बमला के ना गावा फुफकारे लागना फुफकारे ले देखो रे ले रे तनी नीमन से इज्जत से बोल तू तो का हो जाए ए बाम पमरे से लखा ठुसला ये न तू रे तो बाव तले दूध ने खुद आई रे का पी कौची सब बाबा पूजा कर ला जन पूजा कर तलू घर में चलाइम ना का खुद को शिवगुरु बोला हो अरे लूर लछन तार हमरा इचको ठीक है मार पूरा गांव के कहे एलू के पूजा करत केहू करत होई के को ताक बा मुड़ी ना झाट बस मुड़ी झाट तोरे ना के मुड़ी ना झाट ठीक ना ओ हरामजादी ई पसादी हमरा के बगैचा बीचे तोता बोले नमः शिवाय हो बगैचा जना तो जाओ तोता के आवाज हमरा घर में सुनैले एगो बुढ़ा के बोले ले रही हो ओकर घर से शिव चाचा चलेला नहीं के जरूरत चले हम के घर के शिव चाचा हमरा कोई नहीं जानता सब कुछ दांते काट के भगा दे ए उनका घर से बुलावे को नहीं करे अरे कहाँ पवनी है शिवजी लाल धोबी घाघरा कहाँ पवनी है शिवजी लाल धोबी कुरुता तोरा नई हरवा गौरा अपना ससुररिया साली दिहली है गौरा लाल धोबी कुरुता कहाँ पवनी गालो त करे दूध धो अरे हराम जा चुपचाप पूजा कर आराम से इज्जत से पूजा कर ले ठीक ना मत कर ए संको भगवान ले का हम कोया होई भतार भी सुतबे ना करबू शंकर भगवान लेके तारा के दिहा अनहरिया में भतार के कोरा में सुता आयो जुरिया बिता द सुतले आ तब देखा लइका कोया अनरी आए रे अरे नतिया चुप रह इज्जतिया में आइला हो बुलाऊ कोया आए रे अपने पति के ए लिए नरियल अरे कपड़े अपने पूरा जाए अरे उले गछिया घेरा बो घेरा अंदा घेराईनी ए भोला जाए ना दे पकड़ाईनी ए भोला जा अरे कटबो ए शिव आथु लेकर तो प्रसादी तबे मिली ना मिली प्रसादी अरे महादेव के कहां पकड़ के लिया दली सा अरे अपन मर्दा के बनेली भी महादेव जी बे पूजा करते भगवान रबिया हां चुप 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 हां चुप ए बुढ़ाऊ जन पे रोज खाचे ले भगवान तो बुढ़िया को पूजा कइले होई का हम करम ना हो कल हम गोरा बनब हो गीत गाओ रानी गीत गाओ हम पूजा करी ह अरे गीत गाओ